का जमाना आ गे हे, अच्छा सुघर लइका। 2 साल हो गे साले के लड़की खोजत खोजत, कोई लड़की देबे नहीं करे। किशन, ए किशन। का हो बाबू? हाँ, ऐसे कर। हाँ। मैं तो अपन लड़की खोजत खोजत थक गया। हाँ। तैं अपन संगी ल धर। पुरुषोत्तम ना। हाँ। अउ तुम दोनों जी जावा लड़की खोजे। हाँ बाबू। लड़की देखे, ठीक है? हाँ। तो कौन गांव में जाबो बाबू? तोर ममा गांव है। हाँ। तोर काका मन के गांव है। हाँ। तोर बुआ के गांव है। हाँ। ऐसे तीन चार ठी गांव में घूम जा। ले ना, हाँ ना। जिहाँ लड़की मिलही तिहाँ, फिर मोला बताहा तो फिर तुम्हार बर बिहाव कर। हाँ ना बाबू। ठीक है? हाँ। ले जाओ अपन संगी पुरुषोत्तम को बुला ले। हाँ। दोनों जी चल। हाँ बाबू। कोई गांव में नहीं दिखत, एखर ले तो बूते काम चल देना रहिसे रे भाई। का मतलब के घर में बैठे 500-600 रोजी या काम करके। तुम तो काका। काय गा, बैठ, बैठ, कैसे बैठ। बैठे आज गाय तीरन? अरे, आज एक ठी बूता घर में करिहा कहिके ना। हाँ। नहीं गए रहे बूता आज। हाँ, कब? अउ वो बूता ह संकेरे हो गिसे कि संगी पा गए था। हाँ। त ओखरे नाव लेके देख ना, कोनो संगियो नहीं दिखत हे गांव म। हाँ। अउ 1 घंटा के बूता रहिसे, अउ दिन भर काम हो गे मोर 500-600। तो का करंव, गंवई लंगली में निकल के बैठे हवे दे। हाँ। हाँ, तह कति जात हे? अरे, मैं हे दे, ई कति जात रहेंव कोनो संगवारी खोजे, अब तह खाली हस ना, तो तह मोरे संग म चल, मोर बाबू कहत रहिस हवय। अच्छा। वो ढेरियात हे गा, मोर बर टूरी देखे जाए ला। बहुत तो खोजिस गा, उहू ह गा, अब कैसे करे, सियाना उम्मर। मिलत नहीं है, का करंव चाचा? अब देख ले तई ह, चल, अब खाली है तो संग मा कोनो कति देख के आबो। तब भैया बताइस हे कोनो डहर गा, लइका गा? हाँ, दू चार ठो गांव बताइस हवय, वही कति जाबो दोनों कोई। अच्छा, त बने हवय घर दुआर ह कहिके बताइस हे धन अइसने घूम के आए वाला अब है। जाके देखबो तब पता चलही कका। अच्छा, त ले चल चली त फेर संकेरे आवल लगही। हाँ। अउ मोर खर्चा ल जानथस ना बेटा। हाँ, हाँ, बिल्कुल काका, तोर खर्चा लहुरती म मोला कम से कम एको दू क्वार्टर चाही। हाँ। रोजेच वाला हूँ मैं तो। बिल्कुल। ले चल चली तब। हाँ, चल। हाँ, चल। थोड़ा पी ले हँव, हाथ के माल है। साले एकदम हार्ड है यार। ए, कहाँ जी? अरे, किचन में हँव। अबे, एक गिलास पानी ला तो। जल्दी ला। जब देख तब पियत खात रहिबे, चिल्ली बरो नरियात रहिबे। चिल्ला मत ना यार, दिमाग मत करे। का बात हो गई बे? का बात? तोला अक्कल अक्कल नहीं है का जी? रहा, एक पेग ला पियन देता। अही एक ठो घर है, इहाँ पहली देख लेथन। तो घर दुआर है तो बने दिखत हे गा। हाँ। है ना? तो ले चल, चली तब। चला। ले चल। छी, पूरा महक जावत है। सुन, का बात ला बोला था, बोल तू। जवान लड़की है, सगा पहुना आत हे, तोला पता नहीं है का? देखे बर ओला? आन दे ना तो, आन दे ना। त इसने पिए खाए ला बेटा, हमर लइका के हाथ ला पीला कर दो घर सब में। अरे चिल्ला मत रे डौकी। चिल्ला मत। अरे बेटी हमारे, तोला चिंता है ना, त तोर से बहुत बड़े महूँ चिंता है रे। हैं? हाँ, चिंता है, बड़ा चिंता वाला है। तोला चिंता रहतिस त ते पीते खाते नहीं, बिहनिया ले पियत हस, यहाँ मझनिया हो गई। मेहमान आने वाला है ना बे। त इसने पी के गोठिया लूँ घर में से। अबे, जब पीहूँ ना दारू, हाँ। त एक से एक चीज खोदिया खोदिया पूछूँ ना, प्रश्न करूँ ना बे। वाह। नहीं तो साले नहीं पिए रहूँ, तो साले मुसवा सन ऐसे मुड़ी कान लो उधार। हाँ, एलर्जी दे रहे हैं, हाँ। एलर्जी होती है, एलर्जी। कहीं एलर्जी नहीं कहा, बोला एनर्जी का। एनर्जी ने, चल, ते अपन काम कर, चल उठ बे, चल। जावा तू ले, हाँ। चल जा। तुम जाके जात हन, हाँ। उहाँ दारू पानी पीथे के पूछी, त नहीं पियंव कहिबे, महूँ कहिहँव, हाँ। अउ मोका कहिही त मैं भले पी लहूँ, मोका जानथस ना दरुहा आदमी। हाँ, तोर ठीक है। अब मोर तक देखे आ गए हन कका। हाँ। अब तोरो उमर हो गए हवय, जैसे कि मोर ह जम जही ना, त मोर बाद फिर तोरो बर देखे वेखे बर चलबो। त ले ना, तोर ला होय दे, तहाँ बर बिहाव न होय दे, हाँ। तहाँ फेर मोरो बर जाबो जी खोजे ला। हाँ, चल। चल, ठीक है। हाँ। कोनो हवा का गो? अरे, कोन हे, आओ जी। आओ। आओ। पाँव पर ले। पालगी हो। खुश रह। बैठो, बैठो, बैठो। हाँ, हाँ। बैठो, बैठो। अच्छा, लड़की देखे आए हव का जी? हाँ, हाँ। आपे मन हो जी? हाँ, हाँ। अच्छा, चलो, बहुत बढ़िया बात है। ए नोनी। हाँ, पापा। ए, पहुना आए बेटा, पानी, पानी ला लो। यही नोनी है मोर, देख ले राहू भाई। हाँ, ठीक है, बढ़िया, बढ़िया है। हाँ। ले, जा बेटी, ते अंदर जा। ए, सुन ना। हाँ। अब घर में जाए बर अंदर में बातचीत ला करे रहितेन, लेकिन लाइट ह साले गोल है, अंदर ह एकदम भपके ऊपर भपकत हे घर, मतलब गर्मी बोलत हे। अच्छा। अच्छा, ठीक, तो लड़की देखे ला आए हो? हाँ, हाँ। चलो, बहुत बढ़िया बात। कौन लड़का है? ए दे लड़का हरे दे। वो लड़का है? हाँ। अच्छा। थोड़ा खड़ा हो जा तो का। ए दे। हाँ, चलो ठीक है, बैठ, बैठ, बैठ बाबू। बैठ, बैठ, बैठ। कहाँ तक के पढ़े लड़का है? अपन गांव के स्कूल है तेने मा। अरे, ओकर वैसे मतलब नहीं जी, कौन से क्लास तक के पढ़े लिखे है कहा? तो जतका स्कूल बने है ना गांव मा कक्षा, हाँ। ओमा आखिरी तक पूरा पढ़े है। आखिरी तक के? हाँ। अरे यार साहब। अउ सुन, का ड्यूटी पानी करथे लड़का ह? ये ह कंपनी में जाथे, मैनेजर है। कंपनी में जाथे। जाथे? हाँ। मैनेजर है? हाँ, 70,000 रुपया महीना आथे। 70,000 रुपया महीना? हाँ। अउ दारू पानी पीथे त नहीं पिए? दारू पानी नहीं पिए, दारू ला हाथों नहीं लगाए। चल कोनो संगी साथी मन कथे चल भट्ठी कहिके, त ओकर संगे म नहीं जाए। दारू नहीं पिए? पीबेच नहीं करे लइका ह। तभो ले काय पीथे? दारू तीरेच म नहीं जाए है भाई। बियर पीथे? नइच पिया अभी। हाँ? नइच पिया, मैं नहीं देखे हूँ ना, पिया नहीं हो। अउ मऊहाटी पीथे? कुछुच नहीं पिएगा। बिल्कुल दारू पानी त्याग दे है। गुटखा तक के नहीं खाए आदमी ह। ऐसे का? हाँ। अउ तोर से काय काय चलथे तेला बता तो। मोर लंगन तो मऊहा तको चल जाथे। अच्छा, एक बार अउ थोड़ा देख सुन लो। सुन तो जी। हाँ। हाँ। आवत हूँ। काय? पसंद है कि नहीं, तेला देख सुन ले। हवय तो का पसंद हवय? आय? हवय। अरे एला नहीं कहा, ये मोर डौकी है। मोर लड़की पसंद है कि नहीं कहा? ओइच ला कहा थन पसंद आ गए कहिके। ये मन पसंद उसंद कर डारी। हाँ। लड़का कौन है? आय? अरे दादा, यहू लड़का, यहू लड़का है, महू लड़का हूँ। अरे वैसे नहीं पूछा था। हाँ? तभेच कहे रहे हो तोला। हाँ? पीबे खाबे मत पी, क्या है बा गोठियाथस। बोल ना। मैं आपको ऐसे नहीं पूछा था, तुमन लड़की लड़का वाला बात नहीं करत हो। हाँ। मैं कहत हूँ, जेन पसंद करे आए ते लइका दे हरे कि दे हरे। पसंद करे बर आए ते। हाँ। और छे वाले तो ये वाला। ए हरे दमांद ह। कैसे लगा तो? बने हवे। ते अंदर जा। हाँ। त दारू पानी हाथे नहीं लगाए ना? कुछ नहीं, पूरा सादा सरबत है। तोर चलथे? हाँ, चल जाथे मोर तो। अरे बना, बना, बना। नहीं तो बना ले, पहले बना। चलथे तोर से ना? हाँ, हाँ। चल ले। चल, चल यार, दोनों जन पे बोले। चल, चेस कर लेते हैं, चेस कर लेते हैं। चेस। ये खारा था, खारा था। भारी हार्ड है जी। हाँ, हाँ। बहुत ज्यादा। सुन ना भाई। हाँ। तो आप मन ह काय काम धंधा करथो? मैं ठेकेदारी करथंव। ठेकेदारी तिहर महीना में कतिक कमाई कर लेथो? महीना में लगभग कोई 40-50 हजार। 40-50 हजार? हाँ। खेत खार वगैरह है? हवय 6-7 एकड़। 6-7 एकड़ खेत है? हाँ, बड़े बड़का है, प्लाटो है, जति बोर। के भाई हो? दू झन हन। ऐसे का? हाँ। तो छोटे हते, बड़े हते हैं? भाई हाँ, बड़े हंव। अब ये बता, तो शादी बर ब्याह हो है कि नहीं हो है? अभी तो नहीं हो है। आय? नहीं हो है अभी। अब शादी करहू के मैं? हाँ, तो लइका मिलही, कर लेबो। सुन ना। हाँ। मोर लड़की ला मैं आप मन के हाथ पकड़ा देता हूँ। काबर ते पीने खाने वाले आदमी हस। हाँ। मैं ससुर बन जाहूँ ना, हाँ। तब ते दमाद हो जाबे। हाँ, हाँ। ते मोर जरूर धर के लाबे, महूँ ल पियाबे अउ तहूँ पीबे। ता ये पक्का है, दिन बादल ला फोन में बातचीत कर लेबो, नरियर वरियर फोड़े बर का दिन आना जाना है तेला बताओ, लेकिन लड़की में आपका हाथ है। ए, मोर म का खराबी हे? लड़की देखे बर मैं आए रहेंव, तैं एका दमांद बनावत हस। चुप हे! कहीं जानस नहीं, एकर ऊपर बुद्धि हे। ये आए हे जब ले पूरा कैसे बातचीत करना चाहिए, तौर तरीका ले ये सीखे। आज से ये मोर दमांद, एला बनाहूँ।